सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश रत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद के जयंती आज, उनकरा नमन। खाद प्रसंस्करण के लेके 14 गो कंपनी बिहार आ सकऽ हे। साबरमती फिल्म के स्क्रीनिंग में भाग लेलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। आरएसएस प्रमुख मोहन भागवत के जनसंख्या वाला देल बयान पर पक्ष विपक्ष में हो रहल हे तकरार। महाराष्ट्र में मुख्यमंत्री कौन बनतन, अभी तक नाम साफ न होल हे। 5 तारीख के होयत शपथ ग्रहण। बातचीत लेल राजी हो गेलन किसान, ऊ अपन दिल्ली मार्च रोकलन। महाकुंभ मेला में बनावल जायत 100 फीट ऊंचगर प्रवेश द्वार। अंतिम चरण के पैक्स चुनाव आज हो रहल हे। एगो आंकड़ा मुताबिक बिहार में प्रवास करे लेल 30 देश से आवऽ हथ प्रवासी पक्षी। बिहार में सीएचओ के परीक्षा आखिरकार रद्द कर देवल गेल। सहरसा निवासी आईपीएस हर्षवर्धन सिंह पहिल बेर ज्वाइन करे जा रहलन हल कि सड़क दुर्घटना में हो गेल उनकर मौत। सुनीता विलियम्स अंतरिक्ष में कर रहलन हे सलाद के खेती। वेद क्लॉक ऐप बतौतक कि आदमी कहिना तक जीतल। पश्चिमी गिन्नी में फुटबॉल मैच के दरमियान हिंसा में 56 आदमी के हे मौत के खबर। चाकन, डोभी, शेरघाटी थाना में भेटायल हाईवे पेट्रोलिंग वाहन। गया के डिप्टी मेयर चिंता देवी बाजार में बेच रहलन हे फुटपाथ पर सब्जी। कह रहलन हे कि हमरा दूगो बेटी के करेला है बियाह। गया जी से स्पाइस जेट से हज यात्री हज लेल होयतन रवाना। महाबोधि मंदिर में त्रिपिटक चैटिंग शुरू, 10 देश के भिक्षु भिक्षुणी करतन पाठ। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत अंडर 19 एशिया कप में जापान के 211 रन से हरा देलक। 6 दिसंबर से एडिलेड में भारत और ऑस्ट्रेलिया के बीच होयत day and night test match. भारतीय कप्तान 10 बच्छर बाद आखिरकार दिलन ऑटोग्राफ। गुकेश और लिरेन अब तक बराबरी पर हथ टिकट, दोनों के नजर जीत पर। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।